कावड़ करण वारो आऊं त हारी आहियां, हारीअ जो पुटु आहियां। जैसे थी ॼाण तुंहिंजी अकाबरी खे अखियुनि खां वठी लफ़्ज़नि ताईं मंतर कयो अथई। मूंखे एॾी भेटा न ॾियो जो मां पंहिंजा ग़रीबाणा कख विसारे न विया। मुंहिंजो त निंडो ई फिटाए छॾियो अथई। तूं बि मुंहिंजे लाइ जाॻंदो आहीं सुल्तान? दिलि त मूं तव्हांखे उन ॾींहुं ई ॾेई छॾी हुई जॾहिं तव्हांखे मुंहिंजी पेंसरी रोकियो हुयो ऐं तव्हां कार मां लही मूंखे मुर्की ॾिठो। जेकॾहिं इहो सच आहे त पोइ मुंहिंजी झोली तुंहिंजे प्यार जे ख़ैर खां छो ख़ाली आहे? आख़िर छा सबबु आहे सुल्तान? जहालत जे वहाण में तव्हांजो भरम ऐं पंहिंजो प्यार लिकाईंदो रहियो आहियां। आउं तव्हांजी लोईअ खे चुटो लॻाइण नथो चाहियां। अल्लाह, मूंखे त इहो रुखो नालो घुर्जे पियो। मूंखे चैन सुकून को नाहे, रुगो गणती हाई आहे। दीदार करियां दिल बर जो सिक लाए हसीने सां लाए लाए।